मैं खुश हो गे, मैं एला देखेंव त। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे न्यू ब्लॉग में, बस्तर पार्ट 4 में। और हमन हवन अभी दंतेवाड़ा में, और अभी ना पूरा टेंट वगैरह लगे हवय, नाइट में यहीं स्टे करे हवन तीसरा दिन ला। और आज ना हमन ह ढोलकर जाबो और दंतेश्वरी माता के ना दर्शन करे बर जाबो। और अभी ना खाना वगैरह बनात हन, और भाई मन ह ना सब ना घूमे ल गे हे, नहाए बर गे हवय, ओमन सब गे हवय। खाना वगैरह बना के ना माता के दर्शन करे बर जाबो, फिर आप मन ला भी हम लेके चलहूँ। वो आप मन ह अपन मन के बात ला गोठियाहू, बने रहो पूरा ब्लॉग में। चलथन फिर, ठीक है। संगवारी हो, हमन ह तैयार हो चुके हवन, अउ अभी हमन ह जावत हवन। ओ मन ह ना खाना वगैरह खात हे, मैं अभी अकेला जावत हवं, मंदिर जावत हवं, अउ वहाँ दर्शन करबो, अउ आप मन ला दिखाबो। बने रहो पूरा ब्लॉग में। चलो। यहाँ पास संगवारी हो, ना पूरा जतना भी यहाँ दुकान लगे हवय, ओहा सब ना माता के चुंदरी वगैरह, नारियल वगैरह, एमन सब मिलही। अउ ना जो कुछ भी नॉर्मल पार्लर वाला सामान होगे, ओ सब चीज मिलथे। यहाँ से संगवारी हो अपन मन ह अंदर जाबो, अउ अंदर जाके माता के दर्शन करबो। ए एंट्री गेट हरे, ओकर बाद थोड़ा से दूर में ना माता के दरबार दिख जही आप मन ला। ओ देखो यहाँ के नज़ारा इसने कुछ हवय, बहुत ही अच्छा लगथे। यहाँ आबे त आप मन ह एक बार जरूर आवो। ठीक है, मस्त है दे। यहाँ पास ना खाए पिए के देवत हवय दे। हाँ, खिचड़ी 10 रुपए का खिचड़ी भोग प्रति दोना 10 रुपए। देखो, ये दे, आप मन ला खाना होही त यहाँ खिचड़ी खा सकत हो 10 रुपए में मस्त। अउ अभी चलथन, ये हरे यहाँ के नज़ारा कुछ ऐसे हवय। ए मन ह ना सब नया नया बने, जब हमन आत रहेवन ना तब बनत रहिसे। ये पूरा खाली रहिस संगवारी हो, जो पानी भरा है ना वो ह मैं आप मन ला सुबह को भी दिखाए हवं। हाँ, ये अभी अभी बने हवय। हमन ह ओ बार आए रहे हवन ना, तो ओ बार बिल्कुल भी पानी नहीं रहिसे, ओ बार बनत रहिसे, पूरा सूखा रहिस हवय, और अभी बनत हवय। ठीक है, अउ देख सकत हो आप मन ह, कुछ ऐसे हवय नज़ारा यहाँ के। आप मन घलो आवो और दर्शन करके जाओ। देख सकत हो संगवारी हो, ये हरे हमर माता के दरबार, श्री श्री 108 माँ दंतेश्वरी माई। देख सकत हो सब फैमिली फोटो करवात हे यहाँ पास, बहुत ही अच्छा नज़ारा है। आगे जाके आप मन ला दिखाथन। और यहाँ पास ना कुछ मन्नत मांगबे ना तो वो पूरा होथे, सुने हो। वो बार मैं यहाँ आए रहे हूँ ना, तैला पूरा ना ऐसे हाथ ला पीछे करके यहाँ छुए ला पड़थे। यहू बार करबो हमन ह। बने रहो आप मन ह, कोन कोन एला करे हो, मोला कमेंट में बताहू। और आगे जाके अपन मन देखथन, चलो। सिक्का चिपकाथे, देख सकत हो, चिपक गे। भाई भी चिपकाइस हे। देख सकत हो अपन यहाँ के बाहर के नज़ारा हरे हा। ये दे ला घूम के हमन ह एती बाहर निकलबो, ए तरफ से सीधा गे रहे हवन और ए तरफ से अपन मन ह एती निकलबो। दर्शन होगे माता के, आप मन करे हो कि नहीं? दर्शन कर लूहू वीडियो के माध्यम से, जे नहीं आ पावत हो यहाँ तक। और ये देखो, ये बाहर के नज़ारा हरे और बाहर में आप मन ह फोटो भी खिंचा सकत हो। देखे हो आप मन ह कि बाहर में ना बहुत लोगन मन ह यहाँ पास फोटो खिंचाथे ओला। और ना मैं हा मतलब कि ये देश पूरा गेटअप में ना, तो मोला लोगन मन ह देखत हे तो अच्छा लगत मोला सही में। तो अपन गेटअप में आना अच्छा होथे। आप मन घलो कभू अइसने आहू, मस्त लगही। मैं हूँ अभी दंतेवाड़ा में और मोला मिले हवे भाई मन ह। जय जोहार। जय जोहार दीदी। हाय कर दो। कहाँ कहाँ से हो आप मन? हमन भैंसा से हन। और सब झन? नहीं, मैं सिरपुर। अच्छा, सब। अच्छा, आप? हमन स्टूडेंट हन। हाँ, घूमे बर आहो। ठीक है संगवारी हो, देखो सब झन आए हवय। आप मन से मिलथन, एकर मन से मिल के चलो। माँ सती के दांत गिरिस, बन गे हे दंतेवाड़ा। सबो जिनिस तोला मानिस, तय हरस दंतेश्वरी माता, तय हरस दंतेश्वरी माता। संगवारी हो, माता के दर्शन करके आ चुके हवन और अभी हमन ह जाबो ढोलकर पहाड़ और आप मन ला वहाँ के व्यू दिखाबो और भगवान के भी दर्शन करवाबो। त बने रहो पूरा व्लॉग में। चलो चलथन। संगवारी हो, अभी हमन ह जावत हवन ढोलकल, गणेश के मूर्ति हवय, वहाँ पथरा के बने हवय, वहाँ जावत हवन। आप मन तो जानतेच हो, त बने रहो। हमर टीम पूरा निकलत हवय अभी, बाइके बाइक ये दे। ये चलो। यो यहाँ पास से ना, मतलब कि देखो, दो रोड गे हवय ढोलकर गणेश बर, एक सीधा जाथे और यहाँ पास ना देखो, ये पूरा तीर के निशान दे गे हवय। यहाँ से हमन ह जातेन, लेकिन हमन ला अभी टाइम हो चुके हवय, त हमन ह कल सुबह जाबो। और रुके बर ना, हम ह पीछे ना गांव हवय, वहाँ हमन स्टे करबो, काबर कि हन ना एती जगह नहीं ढोलकर गणेश बर। कभी भी आहू ना, त यहाँ रुके के जगह नहीं है। ठीक है, त सोच समझ के आहू, काबर कि गाँवेच म रुके ल पड़ही यहाँ आके। हाँ, त बने रहो। चलो संगवारी हो, मैं हूँ अभी फरसपाल में, फरसपाल गांव, जिहाँ ए ना जिला दंतेवाड़ा पड़थे। और देख सकत हो यहाँ के ए स्कूल हरे, जिहाँ ना, देखो मस्त, मैं खुश हो गई, मैं ला देखे त जो हमर छत्तीसगढ़िया कल्चर हवय, ओला ना मतलब कि स्कूल के बाहर दर्शाए गे हवय, बहुत प्यारा लगत हवय, अच्छा हवय। और हमन आज यहीं स्टे करत हवन, कैंपिंग करबो, कैंप लगाबो टेंट, ताहन ओकर बाद ना कल जुआर सुबह मॉर्निंग अपन मन निकलबो ढोलकर पहाड़ के लिए। अपन बने रहो पूरा व्लॉग में। चला चलथन। संगवारी हो, हमन ह ढोलकर पहाड़ बर निकले रहे हवन, अउ हमन ला ना मतलब पता चलिस हे वहाँ जाके कि वो ह ना 8 बजे से 2 बजे तक हन खुले रथे, फिर ओकर बाद परमिशन नहीं देवय, काबर कि वो पूरा जंगल इलाका हरे, अउ वहाँ ना रुके बर जगह नहीं है। त हमन एक गांव देखेन, ओकर पीछेच में हवय जस्ट फरसपाल करके, वहाँ रुकत हवन हमन ह। अउ ये हरय देखव, खेल मैदान हरे, यहाँ हमन ह रुकबो। ये दे यहाँ पास कैंपिंग करबो, गाड़ी मन ला लगाबो यहाँ पास। ये दे दो ठो बस लगे हवय, त आप मन भी आहू ना, त जरूर रुक सकत हो यहाँ। और ना हमन ह एकर बर ना परमिशन ले हवन, जो यहाँ के ग्राम पंचायत वाले हवय सरपंच, ओकर से। त आप मन घलो आहू त जरूर एक बार पूछ लूहू, कैंपिंग करना होही त। हमन यही रुकत हवन, फिर मॉर्निंग में आप मन ला गणेश भगवान के दर्शन करवाबो। चलो, अभी टेंट वगैरह लगाथन। चलो। हमन कइसने मारपीट हन अचानक हो जाथे संगवारी हो, हन मस्ती मस्ती में। और हमन हा हन अभी हन रुकबो फरसपाल गाँव में, और यहाँ से ना सुबह मॉर्निंग हन ढोलकर बर निकलबो। त यहाँ के वीडियो ना बहुत ज़्यादा लंबा हो चुके हवय, त अपन मन मिलबो बस्तर सीरीज पार्ट 5 में। त ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा मया दुलार दुहू, लाइक कमेंट शेयर कर दुहू। टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन बस्तर सीरीज पार्ट 5 में।